मशीन को मार रहा है हैंडल। वाह वाह वाह। खाई लैंगे प्रसाद जाने। एह् उ'रें सुट्टो अपने पैरें च। स्टार्ट कर दे। दिक्खिए राजीव जी, में जदूं दा डीडीसी मैंबर बने दा, ओह्दे कोला पैह्लें में बीडीसी हा। इ'यै लोक न जि'नें मिगी बीडीसी बनाया, डीडीसी बनाया, अज्ज ओह्दे कोला पैह्लें सरपंच बी रेह्। जदूं दा अस पावर च आए दे आं, साढ़ी सरकार भारती जनता पार्टी, 7-8 साल दी गल्ल ऐ, लेकिन डेवलपमेंट तुस दिखगे, दिन रात डेवलपमेंट चला दी ऐ। इस बार्डर इलाके कोई पुछदा नहीं ऐ। अज्ज मेरे कन्नै साढ़े सीनियर लीडर जनक भारती जी आए दे, साढ़े इत्थूं दे स्थानीय सरपंच, साढ़े सारे जिन्ने स्थानीय लोक बचैरे बड़े सीनियर लीडर, साढ़े केवल शर्मा जी, सारे आए दे इत्थै, साढ़े इत्थूं दे राकेश होर आए दे। दिक्खो, पार्टियां अपनी अपनी जगह, अस एह् निं आखदे। अज्ज साढ़े कांग्रेसी, में चेयरमैन ऐ, साढ़े कोल जेह्ड़े सरपंच, कोई कांग्रेस दा बी होई सकदा, कोई होर पार्टी दा बी कोई अगर ओह् ऐ, लेकिन अस जिसलै डेवलपमेंट करने आं, उसलै असें कोई एह् चीज निं। जिसलै इलैक्शन आङन, जिसलै वोट पौनगे, उसलै दिक्खेओ पार्टी जिन्ने चिर डेवलपमेंट करानी ऐ। इसलै मोदी साहब ने आखेआ, "सबका साथ, सबका विकास।" एह्दे च असें एह् निं दिक्खना कि कांग्रेस दा डेवलपमेंट नेईं करनी, इसी कोई स्कीम दा बेनिफिट नेईं मिलना चाहिदा। अस आखने साढ़ी सरकार आखदी कि सारें गी बेनिफिट मिलै, चाहे ओह् किसी बी पार्टी दा होऐ। अज्ज बार्डर दे बिच कोई पुछदा ऐ इत्थै? अज्ज पुच्छो, बार्डर दे इलाके पुच्छो, जिन्ने लोक न इत्थै दे, कि किन्नियां सड़कां बनाइयां? 40 सड़कां बार्डर दे बिच में छोटे छोटे लिंक तक बी बनाई ओड़े, बड्डियां सड़कां ते बनाइयां बनाइयां, छोटे लिंक बी बनाई ओड़े। अज्ज अमृत सरोवर दे बिच 30 लक्ख रपेआ में अहें चक्क बगोना दित्ता। हून 30 लक्ख रपेआ लेआंदा, ओह्दा कम्म लग्गे दा। ओह्दे कन्नै ट्रांसफार्म, बिजली दी अगर कोई प्रॉब्लम ही, ओह् बी पुच्छो ने, में दो ट्रांसफार्म दित्ते इ'नें बिजली दे, दोनें ट्रांसफार्म लग्गी गे। और एह्दे बास्तै में तुहानू इ'यै आखगा कि साढ़ी भारती जनता पार्टी सरकार च कोई ऐसी ओह् निं ऐ, पैसे दी, फंड्स दी कोई कमी निं ऐ। सिर्फ बंदा करवाने आह्ला चाहिदा। जेह्ड़ा बी प्रोजेक्ट बनदा ऐ, प्रोजेक्ट उप्पर जंदा ऐ, ओह् पास होई जंदा ऐ, क्योंकि उप्पर डाक्टर जितेंद्र सिंह साहब बैठे दे न। उ'नें, में तुहानू सनां कि साढ़े 42 करोड़ दी इक सड़क उ'नें पास कीती, जेह्ड़ी टैंडर होई गेदा, हून कम्म लग्गी जाना ऐ। 42 करोड़ रपेआ बबीह दा शुरू होना ऐ। बबीह दा सिद्धा करोल माथरे, करोल कृष्णा बिच होंदे, सिद्धा चंद्र चक्क, गुज्जर चक्क, मनेयारी, इत्थूं निकली सिद्धी रठुआ, पानसर दे अग्गें शान लाल दी कन्नै मिलनी। पूरा बार्डर। और रोड किन्नी? 18 लक्ख बीटी चौड़ी ओह्दी, मतलब 18 फुट चौड़ी लुक बननी। और बड्डा road, double road, double road बना दा। पीएमजीएसवाई पैह्ली सड़क जम्मू कश्मीर च इ'यै पास होई ऐ जेह्ड़ी डबल रोड बननी। और कोई साढ़े जम्मू च कोई पास नहीं होई जेह्ड़ी डबल रोड आह्ली, पीएमजीएसवाई बिच खास करियै। एह् छोटी सड़क बनांदे, लेकिन इ'नें पैह्ला प्रोजेक्ट बनाइयै असें भेजेआ, ओह् पास होई गेआ, टैंडर लग्गी गेदा। एह्दे आस्तै में डाक्टर साहब दा बड़ा शुक्रिया अदा करगा, अपने रविंदर रैना साहब दा शुक्रिया अदा करगा, मोदी साहब दा, क्योंकि उ'नें ते, में आखना, इ'यां झड़ी लाई दी ऐ, डेवलपमेंट दी झड़ी लग्गी दी। इन्नी डेवलपमेंट 70 साल बिच नेईं होई जिन्नी अज्ज 7 सालें च होई ऐ। एह् सारे लोक दिक्खा दे न और लोक हैरान न कि इन्ना फंड्स, इन्ने पैसे कुत्थों आई गे, कुत्थों आए? जेह्ड़ी लीकेज ही ओह् बंद कराई मोदी साहब ने। जेह्ड़ी लीकेज होंदी ही ना, दाएं बाएं जंदे पैसे, जेह्ड़े पिच्छों फंड्स आना लेकिन लग्गना निं पूरा ग्राउंड पर, अज्ज मोदी साहब ने पूरी बंद कीती दी ऐ ओह्। जेह्ड़ी चोर कचैरी सारी बंद ऐ। अज्ज सिर्फ और सिर्फ डेवलपमेंट ऐ, कोई बंदा बी करप्शन नेईं करी सकदा। जेह्ड़ा करेगा, अगर कोई पकड़ोई गेआ, कोई पता लग्गी गेआ, हर बंदा डरे दा, हर मुलाजम डरदा ऐ कि अस कोई करप्शन नेईं करी सकदे। पैह्लें केह् होंदा हा, सड़कां निं 1 किलोमीटर ते ओह्दे कन्नै मंत्री कन्नै मिली मिली ते 5 किलोमीटर लेई जानी, कोई पता निं किन्ना पैसा लग्गे, किन्ना नेईं। अज्ज ओह् आखदे भी जिन्ना टैंडर होग, उन्ने दे उन्नी गै बननी, ओह्दे कोला फालतू इक निं, ओह्दे बाद दोबारा टैंडर कराओ, क्योंकि जेह्ड़ी चोर बजारी ओह् बंद करनी ऐ। और ओह् बहुत बधिया, जिन्नी अज्ज ई-टैंडरिंग सिस्टम ऐ। पैह्लें केह् होंदा हा, खाली अलाटमेंट, मतलब इ'यां मिलनी, अप्रूवल दे देनी, अप्रूवल दे देनी, दे देओ जी अप्रूवल दे देओ, होर दे देओ 2 किलोमीटर दी अप्रूवल। अज्ज अप्रूवलां बंद न, अज्ज सिद्धा केह् ऐ, ई-टैंडरिंग। ई-टैंडरिंग केह् ऐ, पूरे लीके बंद, ट्रांसपेरेंसी ऐ पूरी, कोई ते करप्शन निं होई सकदी, कोई घोटाला निं, कोई कुछ निं, सिद्धा और सिद्धा डेवलपमेंट, डेवलपमेंट, पूरा पैसा लग्गा दा और बहुत सारी डेवलपमेंट होई। अज्ज बी में तुहानू सनां, साढ़े तिन्न चार उद्घाटन ऐ। अज्ज साढ़ा कोट बन्नू रोड हा, ओह्दी लुक पवा दी ऐ। में कल हिमाचल च हा, में उत्थै नेईं पुज्जेआ, हून में 2 मिंट उत्थै बी जाना, कोट बन्नू रोड दी लुक पवाने आं। ऐसे कम्म न, में उद्घाटन निं करी सकेआ हा। ना, पैह्लें छोटा जेहा कम्म होंदा, लोक उद्घाटन गी दौड़दे। अज्ज अस केईं सड़कां साढ़ियां रेहियां, अस उत्थै पुज्जी बी निं सके। इन्नी डेवलपमेंट, इक इक दिन च पंज पंज उद्घाटन कोई करदा, पंज पंज सड़कां? जी, साढ़े इत्थूं दे डीडीसी काउंसलर और बीडीसी दे चेयरमैन बी हैन और लागे पंचायत दे पैह्ले सरपंच रेह्, बड़े कर्मठ कार्यकर्ता साढ़े, जुझारू नेता भाजपा दे, उं'दे प्रयास कन्नै इस ग्रां दे अंदर, इस चकड़ा ग्रां दे अंदर जो बीजेपी ने इक श्रृंखला चलाई दी ऐ डेवलपमेंट दी, जीरो लाइन बार्डर दे उप्पर जित्थै सिद्धी गोली औंदी ऐ, उत्थै बी साढ़े कोल कोई फर्क निं ऐ मोदी जी दी तरफा, डाक्टर जितेंद्र सिंह जी दी तरफा, कि हर जीरो लाइन दे उप्पर डेवलपमेंट दे 50-50 लक्ख दे, 40-40, 50-50 करोड़ रपेऽ दे कम्म जेह्ड़े लग्गे करदे न। और इत्थूं दे सरपंच साहब बी बड़े मेहनती न और बड़ा इक राष्ट्रवादी सोच कन्नै इत्थूं दी डेवलपमेंट करांदे न। सानूं बड़ी खुशी ऐ कि असी बार्डर दे उप्पर, जीरो लाइन दे उप्पर आइयै दिल्ली दा सिद्धी इत्थै नजर ऐ कि इत्थै बी सानूं 40-50 करोड़ रपेऽ दी पीएमजीएसवाई दी सड़क, जेह्ड़ी साढ़े करण अत्री होरें सैंक्शन कराई ऐ, डाक्टर साहब दे प्रयास कन्नै, उं'दे इंटरफेयर कन्नै, और पिछली दिशा दी मीटिंग दे बिच बी, ओह्दे कोला पिछली च बी रक्खी ऐ, ते ओह् सैंक्शन होई गेआ, ओह्दा टैंडर बी लग्गी गेआ। कोई सड़क ऐसी नहीं छड्डी जेह्दे च ब्लैक टापिंग नहीं होई ऐ। सारियां सड़कां ग्राएं दियां, जि'यां हारिया चक राजबाग बी गिरफ गी 7 किलोमीटर दा टोटा डाक्टर साहब कन्नै स्पैशली ओह् सैंक्शन कराई दित्ता कि इक नैशनल हाईवे कन्नै साढ़ी कनैक्टिविटी बनै। उत्थूं दा मड़ीन तसील दा इक डिग्री कालेज बी बनना ऐ, प्रपोज होई दी ओह् जगह लगभग 175, 200 कनाल। इस वास्तै इस इलाके दे बिच जीरो लाइन दे उप्पर मोदी जी दी इनायत इन्नी नजर तेज ऐ कि कुत्थै कुत्थै डेवलपमेंट चाहिदी ऐ, ओह् देआ करदे। और डाक्टर साहब अपने कार्यकर्ता दी इक इक गल्ल सुनदे न कि कुत्थै केह्ड़ी डेवलपमेंट चाहिदी ऐ, 50 करोड़ दी होऐ, 20 करोड़ दी होऐ, लक्खें दी होऐ, अरबें दी होऐ, कोई तंगी निं ऐ। जबरदस्त डेवलपमेंट होआ करदी ऐ। जीरो लाइन दे उप्पर भर्तियां बी होइयां पिछले दिनें बार्डर दे बिच, तुसें दिक्खेआ, आने आह्ले दिनें च बी भर्तियां होने आह्लियां न। इस वास्तै में डाक्टर साहब दा बहुत बहुत धन्यवाद करना कि ऐसे जुझारू नेता अपने ग्राउंड लैवल उप्पर, ब्लाक दे उप्पर, पंचायतें दे उप्पर रक्खने और उं'दे उप्पर अपना आशीर्वाद बनाई रक्खना। में इन्नी गल्ल आखगा। जय हिंद, जय भारत। इनकी मेहरबानी से, इनके जॉइंट एफर्ट से, जहाँ पे जो इन्होंने लगभग 20 लाख का जो रूम है, जो एक कमरा है जिसमें एक बाथरूम है और बरांडा है, ये हमारी जहाँ पे आज इनके द्वारा, डीडीसी करण कुमार के द्वारा, करण अत्री के द्वारा जहाँ पे इसका नींव पत्थर जहाँ पे रख दिया है। मैं इसके लिए हमारी पंचायत के सभी पीआरआई मेंबर्स को, सरपंच को और डीडीसी करण अत्री जी को मैं मुबारकबाद दूंगा, क्योंकि ये हमारे बॉर्डर के लगभग 40 गांवों के लिए जो लोग हैं वो वहाँ पे इस पीएचसी में आते हैं।